विष्णुदेवताभ्यो नमः ओम देवताभ्यो नमः ओम ज्ञानदेवताभ्यो नमः ओम देवेभ्यो नमः ओम वासुदेवताभ्यो नमः ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः ओम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः सन्माधवं दंडपाणिं भैरवां वन्दे काशमुहागंगा भवानी भैरवनिका वक्रतुण्डं महाकाय सर्वसिद्धिप्रभा निर्विघ्नं कुरु देवा सर्वकार्येषु सर्वदा चैत्रदन्तश्च कविलोकनकर्णिका लम्बोदरश्च विकटो मेघनाथो विनायका दुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानन साधुशेखराणि रामाणि रापटे चूयातपे विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे सङ्कटे शैवा वेदस्तस्य न जायते शुक्लां वरदं देवां सशिवरं चतुर्भुजा प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ते सर्वमंगला हे सामर्थ्यस्तो भगवान् मंगलाय तनोहरे सुदिनं तदेव दानबलं चन्द्रबलं तदेव हेत्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतिर्जङ्गुलं भरामि लाभतेषां जयतेषां कुमारतेषां पराजय येषामिन्द्रेवरस्यामो हृदयस्थो जनार्दनः यत्र योगेश्वरो कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजयो चिन्तो मां ये जना पर्युपासते तेषां विद्याभियुक्तानां